मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज प्रदेश के जम्मो जिला के कलेक्टर अउ पुलिस अधीक्षक मन के कॉन्फ्रेंस ला संबोधित करत किहिन कि प्रदेश के हर जिला में प्रशासन के कामकाज अइसे होना चाही, जेखर से जनता ला सुविधा मिल सके। उनकर कहना रहिसे कि कोई भी योजना ला लागू करे में यदि प्रशासन अउ पुलिस डहार ले कोई भी लापरवाही सामने आइस, तो दोषी अधिकारी के खिलाफ कड़ा से कड़ा कार्रवाई करे जाही। मुख्यमंत्री के कहना रहिसे कि कोई भी सरकारी दफ्तर में किसान मन ला बिना वजह के चक्कर झन लगवाए जाए। उहें, राजस्व या जमीन संबंधी नामांतरण या दूसर प्रकार के प्रकरण में प्राथमिकता के साथ में ओकर समाधान करे जाए। कोई भी जिला में भ्रष्टाचार के शिकायत मिलही, तो ओमे भी तत्काल सख्त कार्रवाई करे जाही। मुख्यमंत्री के यहू कहना रहिसे, काम ला टाले वाले पुराने प्रवृत्ति ला बंद करके अब हर समस्या अउ काम ला तत्काल खत्म करे के आदत डालना पड़ही। मुख्यमंत्री ह अधिकारी मन ला किहिन कि पुलिस अउ प्रशासन के काम के ऊपर वो खुद लगातार हर दिन नजर रखही अउ जहां कहीं से भी शिकायत मिलही, उहां तत्काल कार्रवाई करे जाही। उनकर कहना रहिसे कि कलेक्टर अउ एसपी ला ज्यादा मेहनत करना चाही अउ ओमन के तारीफ जनता के जरिए मुख्यमंत्री या मंत्री मन के पास में सुने बर मिलना चाही। उहें, जिला खनिज न्यास के फंड के पाछू सरकार के कामकाज के दौरान कथित दुरुपयोग के आरोप के ऊपर मुख्यमंत्री के कहना रहिसे कि जिला खनिज न्यास के पैसा के उपयोग जिला के विकास के काम में ही करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।